ओके भैया नंबर पुढे पण टॉयलेट खऱ्याने उपचार चालली ज्या आमच्या मालकीदार लोक येतात तसेच आमचे शॉपवाले आमच्या खऱ्याने गरजेचे आहे त्याला म्हणतात आहे फास्ट आमच्या आमच्या विश्वजित राणे सर काय थँक्स म्हणतात आज जी समोर आमचा हे दिल्ला असा समजा टॉयलेट त्याला मनात थँक्स म्हणतात म्युन्सिपाल्टीच्या आमची कामं आठवून घेवची जातातली तुमच्या म्युन्सिपाल्टी तुला सपोर्ट दिवन आणि कारण बरोबर आयज आमची म्युन्सिपाल्टी जे आसा ते हांवें ऑलरेडी एसेंब्लीन उलयल्लें आसा कित्याक जी म्युन्सिपाल्टी आयज आमची नीव बांदता आतां इतले बेगीन ताणें डेवलप करून दिवचें तशें तरेन आमच्या पेडण्यान ह्या बाकीचे म्युन्सिपाल्टीची कामां आसा ती अशीच आमच्या CMA तर्फे आतां इतले बरें डेवलप करपाक पेडण्यान सदांच फुडें आसतलें.